बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी अंज़ला अला अब्दिहिल किताब वलम यजअल लहू इवजा। समूरियूं खूबियूं उन अल्लाह जे लाइ जंहिं पंहिंजे बाने ते किताब लाथो ऐं उन में का टेड़ाइप न रखी। क़य्यिमन लियुंज़िर बअसन शदीदन मिन लदुन्हु वयुबश्शिरल मुअ्मिनीन अल्लज़ीना यअमलून अस्सालिहात अन्न लहुम अजरन हसना। माण्हुनि जी मसलहतुनि खे काइम रखण वारो निहायत अदल वारो किताब आहे त जीअं अल्लाह जे तरफ़ां सख़्त अज़ाब खां टेजारे ऐं चङा अमल करण वारनि मोमिननि खे ख़ुशख़बरी ॾे त इन्हनि जे वास्ते भलो सवाब आहे। माकिसीन फीहि अबदा, जंहिं में हमेशा रहंदा। वयुंज़िर अल्लज़ीन क़ालू इत्तख़ज़ल्लाहु वलदा, ऐं उन्हनि माण्हुनि खे टेजारे जेकी चवंदा आहिनि त अल्लाह पंहिंजे लाइ को औलाद बणायो आहे। मा लहुम बिही मिन इल्मिन वला लिआबाइहिम कबरत कलिमतन तख़रुजु मिन अफ़वाहिहिम इन यक़ूलून इल्ला कज़िबा। हिन बारे में न उहे कुझु इल्म रखनि था ऐं न उन्हनि जा पीउ ॾाॾा। केॾी न वॾी ॻाल्हि आहे जेका हिननि जे वाता निकिरे थी। इहे निजो कूड़ ॻाल्हाए रहिया आहिनि। फलअल्लक बाक़िउन नफ्सक अला आथारिहिम इन लम युमिनू बिहाज़ल हदीस असफा। जेकॾहिं इहे इन ॻाल्हि ते ईमान न आणनि त थी सघे थो त अव्हां इन्हनि जे पुठियां ग़म जे करे पंहिंजी जान खे ख़त्म करे छॾियो। इन्ना जअलना मा अलल अर्दि ज़ीनतन लहा लिनब्लुवहुम अय्युहुम अहसनु अमला। बेशक असां ज़मीन ते मौजूद शयुनि खे ज़मीन जे वास्ते सींगारियो त जीअं असां इन्हनि खे आज़मायूं त इन्हनि में अमल जे एतबार सां केरु चङो आहे। वइन्ना लजाइलून मा अलैहा सईदन जुरुज़ा। ऐं बेशक जेकी कुझु ज़मीन ते आहे असां उनखे साफ़ मैदान करे छॾींदासूं। अम हसिबत अन्न अस्हाबल कहफि वर्रक़ीम कानू मिन आयातिना अजबा। छा अव्हां खे ख़बर आहे त गार ऐं झंग जे किनारे वारा उहे असांजे निशाननि मां हिकु अजीब निशानी हुआ। इज़ अवल फित्यतु इलल कहफि फ़क़ालू रब्बना आतिना मिन लदुनक रहमतन वहय्यि लना मिन अमरिना रशदा। जॾहिं उन्हनि नौजवाननि हिकु गार में पनाह वरिती पोइ चवण लॻा, ए असांजा रब असांखे पाण वटां रहमत अता कर ऐं असांजे लाइ असांजे मामले में हिदायत जा सबब तैयार कर। فضربنا على آذانهم في الكهف سنين عددا। पोइ असां हुन गार में उन्हनि जे कननि ते केतिरा साल पर्दा विझी छॾिया। ثم بعثناهم لنعلم أي الحزبين أحصى لما لبثوا أمدا। पोइ असां उन्हनि खे जाॻायो त जीअं ॾिसूं त ॿिनि टोलनि मां कहिड़ो इन्हनि जे रहण जी मुद्दत वधीक सही ॿुधाए थो। نحن نقص عليك نبأهم بالحق إنهم فتية آمنوا بربهم وزدناهم هدى। असां तुंहिंजे अॻियां इन्हनि जो सही सही हाल बयान करियूं था। बेशक
उहे कुझु जवान हुआ जिन पंहिंजे रब ते ईमान आंदो ऐं असां उन्हनि खे वधीक हिदायत ॾिनी وربطنا على قلوبهم إذ قاموا فقالوا ربنا رب السماوات والأرض لن ندعو من دونه إلها لقد قلنا إذا شططا ऐं असां उन्हनि जे दिलनि खे कुवत अता फरमाई जॾहिं उहे बीही रहिया त चवण लॻा असांजो रब उहो आहे जेको आसमाननि ऐं ज़मीन जो रब आहे असां उन खां सवाइ कंहिं बि महबूद जी हरगिज़ इबादत न कंदासीं जेकॾहिं असां ईअं कयूं त उन वक़्तु असां ज़रूर हद खां वधंदड़ ॻाल्हि चवण वारा हूंदासूं هؤلاء قومنا اتخذوا من دونه آلهة لولا يأتون عليهم بسلطان بين فمن أظلم ممن افترى على الله كذبا ही असांजी क़ौम आहे जिन अल्लाह खां सवाइ ॿिया महबूद बणाए रखिया आहिनि इहे इन्हनि ते को रोशन दलील छो नथा आणनि पोइ इन खां वधीक ज़ालिम केरु जेको अल्लाह ते कूड़ उठाए وَإِذِ اعْتَزَلْتُمُوهُمْ وَمَا يَعْبُدُونَ إِلَّا اللَّهَ فَأْوُوا إِلَى الْكَهْفِ يَنشُرْ لَكُمْ رَبُّكُمْ من رحمته ويهيئ لكم من أمركم مرفقا ऐं पाण में चयाऊं जॾहिं तव्हां इन्हनि माण्हुनि खां ऐं अल्लाह खां सवाइ जिन जी ही इबादत कनि था इन्हनि खां जुदा थी वञो त गार में पनाह वठो तव्हांजो रब तव्हांजे लाइ पंहिंजी रहमत पखेड़ींदो ऐं तव्हांजे कम में तव्हांजे लाइ आसानी जो सामान बणाईंदो وترى الشمس إذا طلعت تزاور عن كهفهم ذات اليمين وإذا غربت تقرضهم ذات الشمال وهم في فجوة منه ذلك من آيات الله من يهد الله فهو المهتد ومن يضلل فلن تجد له وليا مرشدا ए महबूब अवां सिज खे ॾिसंदो त जॾहिं निकिरंदो आहे त उन्हनि जी गार खां सॼे तरफ़ लड़ी हलियो वञे थो ऐं जॾहिं लहे थो त इन्हनि खां खाॿे तरफ़ पासो वठी वञे थो जॾहिं त उहे इन गार जी खुलियल मैदान में आहिनि ही अल्लाह जी निशानियुनि मां आहे जंहिंखे अल्लाह हिदायत ॾींदो आहे त उहो ई राह ते आहे ऐं जंहिंखे हू गुमराह करे त कॾहिं बि उन जो को हिमायती राह ॾिसंदड़ न लहंदे وتحسبهم أيقاظا وهم رقود ونقلبهم ذات اليمين وذات الشمال وكلبهم باسط ذراعيه بالوصيد لو اطلعت عليهم لوليت منهم فرارا ولملئت منهم رعبا ऐं अवां इन्हनि खे जागंदो समझंदो जॾहिं त उहे सुतल आहिनि ऐं असां साॼे खाॿे इन्हनि जा पासा मटाईंदा रहंदा आहियूं ऐं इन्हनि जो कुतो गार जे चाठ ते पंहिंजियूं कारायूं डिघियूं कयूं पियो आहे ए ॿुधंदड़ जेकॾहिं तूं इन्हनि खे झाती पाए ॾियारे त इन्हनि खां पुठी फेरे भॼी वञे ऐं इन्हनि जी हेबत खां भरिजी वञे وكذلك بعثناهم ليتساءلوا بينهم قال قائل منهم كم لبثتم قالوا لبثنا يوما أو بعض يوم قالوا ربكم أعلم بما لبثتم فابعثوا
أحدكم بورقكم هذه إلى المدينة فابعثوا أحدكم بورقكم هذه إلى المدينة فلينظر أيها أزكى طعاما فليأتكم برزق منه وليتلطف ولا يشعرن بكم أحدا ऐं असां ईअं ई इन्हनि खे उथारियो त जीअं पाण में हिक ॿिए खां अहवाल पुछनि। उन्हनि मां हिकिड़े चवण वारे चयो, तव्हां हिते घणी देर रहियो? किन माण्हुनि चयो त असां हिकु ॾींहुं रहियासीं या हिकु ॾींहं खां कुझु घटि। ॿियनि चयो, तव्हांजो रब खूब ॼाणे थो जेतिरो तव्हां रहिया आहियो। पोइ पाण मां हिकिड़े खे ही चांदी ॾेई शहर ॾे मोकिलियो, पोइ उहो ॾिसे त उते कहिड़ो खाधो वधीक सुठो आहे। पोइ तव्हां वटि उन ई मां को खाधो वठी अचे ऐं उन खे घुर्जे त नरमीअ खां कमु वठे ऐं हरगिज़ कंहिंखे तव्हांजी ख़बर न ॾे। إنهم إن يظهروا عليكم يرجموكم أو يعيدوكم في ملتهم ولن تفلحوا إذا أبدا बेशक जेकॾहिं उन्हनि तव्हांखे सुञातो त तव्हांखे पथर हणंदा या तव्हांखे पंहिंजे दीन में फेराए छॾींदा, ऐं जेकॾहिं ईअं थियो त पोइ तव्हां कॾहिं बि कामयाबी न माणींदो। وكذلك أعثرنا عليهم ليعلموا أن وعد الله حق وأن الساعة لا ريب فيها إذ يتنازعون بينهم أمرهم فقالوا ابنوا عليهم بنيانا ربهم أعلم بهم قال الذين غلبوا على أمرهم لنتخذن عليهم مسجدا ऐं अहिड़ी तरह असां उन्हनि खे आगाह करे छॾियो त जीअं माण्हू ॼाणनि त अल्लाह जो वाइदो सचो आहे ऐं ही त क़यामत में को शक न आहे। जॾहिं उतां जा माण्हू इन्हनि जे मामले में हिक ॿिए सां झगड़ो करण लॻा सो चवण लॻा, इन्हनि जी गार ते का जाइ ठाहियो। उन्हनि जो रब इन्हनि खे खूब ॼाणे थो। जेकी माण्हू पंहिंजे इन कम में ग़ालिब रहिया उन्हनि चयो, असां ज़रूर इन्हनि जे वेझो हिकु मस्जिद ठाहींदासीं। سيقولون ثلاثة رابعهم كلبهم ويقولون خمسة سادسهم كلبهم رجما بالغيب ويقولون سبعة وثامنهم كلبهم قل ربي أعلم بعدتهم ما يعلمهم إلا قليل فلا تمار فيهم إلا مراء ظاهرا ولا تستفت فيهم منهم أحدا हाणे माण्हू चवंदा त इहे टे आहिनि, जॾहिं त चोथों हिननि जो कुतो आहे, ऐं कुझु चवंदा इहे 5 आहिनि ऐं 6हों हिननि जो कुतो आहे। ही सभु अणॾिठे धुका आहिनि। ऐं कुझु चवंदा इहे 7 आहिनि ऐं 8हों हिननि जो कुतो आहे। अव्हां फरमायो, मुंहिंजो रब इन्हनि जी तादाद खूब ॼाणे थो। इन्हनि खे तमामु घटि माण्हू ॼाणनि था। पोइ इन्हनि जे बारे में बहस न कर, पर एतिरो ई जेतिरो ज़ाहिर थी चुको आहे। ऐं इन्हनि जे बारे में इन्हनि मां कंहिंखां कुझु न पुछ। ولا تقولن لشيء إني فاعل ذلك غدا ऐं कॾहिं बि कंहिं शइ जे बारे में न चइजां त मां सुभाणे ही करण वारो आहियां। إلا أن يشاء الله واذكر
ربك إذا نسيت وقل عسى أن يهديني ربي لأقرب من هذا رشدا पर ही जो अल्लाह चाहे ऐं जॾहिं तूं विसारे वेहीं त पंहिंजे रब खे यादि कर ऐं हीअं चओ त क़रीब आहे जो मुंहिंजो रब मूंखे हिन वाक़े खां वधीक वेझो हिदायत जो को रस्तो ॾेखारे ولبثوا في كهفهم 300 سنين وازدادوا 9 ऐं इहे पंहिंजे गार में 300 साल रहिया ऐं 9 साल वधीक قل الله أعلم بما لبثوا له غيب السماوات والأرض أبصر به وأسمع ما لهم من دونه من ولي ولا يشرك في حكمه أحدا अवां फरमायो अल्लाह खूब ॼाणे थो इहे जेतिरो तरसिया आसमाननि ऐं ज़मीन जा सभु ग़ैब उन जे लाइ आहिनि उहो कहिड़ो न ॾिसण वारो ऐं ॿुधण वारो आहे इन खां सवाइ उन्हनि जो को बि वाली न आहे ऐं उहो पंहिंजे हुकुम में कंहिंखे बि शरीक नाहे कंदो واتل ما أوحي إليك من كتاب ربك لا مبدل لكلماته ولن تجد من دونه ملتحدا ऐं पंहिंजे रब जे किताब मां इन वही जी तिलावत कर जेका तोॾे मोकिली वई आहे उन जे कलमनि में को बि मिटाइण वारो न आहे ऐं तूं हरगिज़ इन खां सवाइ का पनाह न लहंदे واصبر نفسك مع الذين يدعون ربهم بالغداة والعشي يريدون وجهه ولا تعد عيناك عنهم تريد زينة الحياة الدنيا ولا تطع من أغفلنا قلبه عن ذكرنا واتبع هواه وكان أمره فرطا ऐं पंहिंजे पाण खे उन्हनि माण्हुनि सां मानूस रख जेकी सुबुह ऐं शाम पंहिंजे रब खे सॾींदा आहिनि उन जी रिज़ा घुरंदा आहिनि ऐं तुंहिंजूं अखियूं इन्हनि खे छॾे ॿियनि ते न पवनि दुनिया जी ज़िंदगी जो सींगार घुरंदे ऐं उन जी ॻाल्हि न मञ जंहिंजे दिलि असां पंहिंजी यादि खां गाफ़िल करे छॾी ऐं उहो पंहिंजी ख्वाहिश जे पोयां हलियो ऐं उन जो कमु हद खां लंघी वियो وقل الحق من ربكم فمن شاء فليؤمن ومن شاء فليكفر إنا أعتدنا للظالمين نارا أحاط بهم سرادقها وإن يستغيثوا يغاثوا بماء كالمهل يشوي الوجوه بئس الشراب وساءت مرتفقا ऐं अवां फरमायो हक़ अवां जे रब जे तरफ़ खां आहे पोइ जंहिंखे वणे ईमान आणे ऐं जंहिंखे वणे कुफ्र करे बेशक असां ज़ालिमनि लाइ उहा बाहि तयार करे रखी आहे जंहिंजूं भितियूं इन्हनि खे घेरे में वठंदियूं ऐं जेकॾहिं उहे पाणीअ लाइ फरियाद कनि त उन्हनि जी फरियाद रसी उन पाणीअ सां पूरी कई वेंदी जेको पिघारियल ट्रामे वांगुरु हूंदो जेको इन्हनि जे मुंहं खे भुञी छॾींदो कहिड़ो न बुरो पीअण ऐं दोज़ख कहिड़ी न बुरी जाइ आहे रहण जी إن الذين آمنوا وعملوا الصالحات إنا لا نضيع أجر من أحسن عملا बेशक जिन माण्हुनि ईमान आंदो ऐं चङा कम कयाऊं असां इन्हनि जो अजर ज़ाया न कंदासीं जेकी चङा कम करण वारा आहिनि أولئك لهم جنات عدن تجري من تحت
تحتهم الأنهار يحلون فيها من أساور من ذهب ويلبسون ثيابا خضرا من سندس واستبرق متكئين فيها على الأرائك نعم الثواب وحسنت مرتفقا. इन्हनि जे वास्ते हमेशा जा बाग आहिनि, इन्हनि जे हेठां नहरूं वहनि थियूं, इन्हनि खे उन बागनि में सोन जा कंगण पाराया वेंदा ऐं उहे साए रंग जे सन्हे रेशम ऐं थुल्हे पट जा कपड़ा पाईंदा, उते तख़्तनि ते टेक लॻाईंदड़ हूंदा. ही कहिड़ो न चङो सवाब आहे ऐं जन्नत कहिड़ी न सुठी आराम जी जाइ आहे. واضرب لهم مثل الرجلين جعلنا لأحدهما جنتين من أعناب وحففناهما بنخل وجعلنا بينهما زرعا. ऐं उन्हनि जे अॻियां ॿिनि मर्दनि जो हाल बयान कर जो उन्हनि मां हिकिड़े खे असां अंगूरनि जा 2 बाग ॾिना ऐं उन्हनि ॿिन्ही बागनि खे खजुनि सां ढकियोसीं ऐं उन्हनि जे विच में पोख बि रखी. كلتا الجنتين آتت أكلها ولم تظلم منه شيئا وفجرنا خلالهما نهرا. ॿिन्ही बागनि पंहिंजो पंहिंजो मेवो आंदो ऐं उन में का बि घटिताई न थी ऐं ॿिन्ही जे विच में असां हिकु नहर वहाई. وكان له ثمر فقال لصاحبه وهو يحاوره أنا أكثر منك مالا وأعز نفرا. ऐं उन शख़्स वटि मेवा हुआ त उन पंहिंजे साथीअ खे चयो ऐं उहो इन सां वॾाई ऐं तकबुर सां ॻाल्हाईंदो रहंदो हो. उन खे चयाईं मां तोखां वधीक मालदार आहियां ऐं माण्हुनि जे एतबार सां बि घणो ताक़तवर आहियां. ودخل جنته وهو ظالم لنفسه قال ما أظن أن تبيد هذه أبدا. ऐं उहो पंहिंजे बागनि में वियो ऐं पंहिंजी जान ते ज़ुल्म करण वारो हो. चवण लॻो मां गुमान नथो कयां त ही बाग कॾहिं ख़त्म थींदो. وما أظن الساعة قائمة ولئن رددت إلى ربي لأجدن خيرا منها منقلبا. ऐं मां गुमान नथो करियां त क़यामत क़ाइम थियण वारी आहे ऐं जेकॾहिं मूंखे मुंहिंजे रब जे तरफ़ां मोटाए बि वियो त ज़रूर हिन बाग खां बहितर मोटण जी जाइ माणींदुसि. قال له صاحبه وهو يحاوره أكفرت بالذي خلقك من تراب ثم من نطفة ثم سواك رجلا. उन जे साथीअ उन जी वॾाई ऐं तकबुर जे ॻाल्हियुनि जो जवाब ॾींदे चयो छा तूं उन जो इनकार थो करीं जंहिं तोखे मिटीअ मां बणायो पोइ नुतफ़े मां पोइ तोखे ठीक मर्द कयाईं पर मां त इहो ई थो चवां لكن هو الله ربي ولا أشرك بربي أحدا. उहो अल्लाह ई मुंहिंजो रब आहे ऐं मां कंहिंखे बि पंहिंजे रब जो शरीक नथो करियां. ولولا إذ دخلت جنتك قلت ما شاء الله لا قوة إلا بالله إن ترني أنا أقل منك مالا وولدا.
ऐं ईअं छो न थियो त जॾहिं तूं बाग़ में वहीं त चई हा ही सभु उहो आहे जेको अल्लाह घुरियो, सॼी ताक़त अल्लाह जी मदद सां ई आहे। जेकॾहिं तूं मूंखे पंहिंजे मुक़ाबले में माल ऐं औलाद में घटि ॾिसी रहियो आहीं। فعسى ربي أن يؤتيني خيرا من جنتك ويرسل عليها حسبانا من السماء فتصبح صعيدا زلقا। त क़रीब आहे जो मुंहिंजो रब मूंखे तुंहिंजे बाग़ खां सुठो ॾे ऐं तुंहिंजे बाग़ ते आसमान खां खिवण केराए त इहो पट थी साफ़ मैदान थी वञे। أو يصبح ماؤها غورا فلن تستطيع له طلبا। या इन बाग़ जो पाणी ज़मीन में तमामु हेठि लही वञे पोइ तूं उनखे हरगिज़ तलाश न करे सघीं। وأحيط بثمره فأصبح يقلب كفيه على ما أنفق فيها وهي خاوية على عروشها ويقول يا ليتني لم أشرك بربي أحدا। ऐं इन जा मेवा चट कया विया त उहो इन ख़र्चनि ते पंहिंजा हथ मलींदो रहिजी वियो जेकी उन बाग़ में ख़र्च कयो हुआईं, ऐं उहो बाग़ पंहिंजे शितिन भर ऊंधे मुंहुं किरियल हो। ऐं उहो मालिक चए पियो, ए काश मूं पंहिंजे रब सां कंहिंखे शरीक न कयो हुजे हा। ولم تكن له فئة ينصرونه من دون الله وما كان منتصرا। ऐं उन वटि का जमात न हुई जेका अल्लाह जे अॻियां इन जी मदद करे हा, ऐं न ई इहो पाण बदिलो वठण जे क़ाबिल हो। هنالك الولاية لله الحق هو خير ثوابا وخير عقبا। हितां पतो पियो त समूरो अख़्तियार अल्लाह सचे जे ई लाइ आहे। उहो सभ खां बहितर सवाब ॾियण वारो ऐं सभ खां भलो अंजाम अता करण वारो आहे। واضرب لهم مثل الحياة الدنيا كماء أنزلناه من السماء فاختلط به نبات الأرض فأصبح هشيما تذروه الرياح وكان الله على كل شيء مقتدرا۔ ऐं इन्हनि जे अॻियां बयान कर त दुनिया जी ज़िंदगी जो मिसाल अहिड़ो आहे जीअं हिकु पाणी हुजे जंहिंखे असां आसमान तां लाथो त उन जे सबबु ज़मीन जी सावक घाटी थी निकिती, पोइ उहो सुकल गाह थी वियो जंहिंखे हवाऊं उॾाईंदियूं फिरनि थियूं। ऐं अल्लाह हर शइ ते कुदरत रखण वारो आहे। المال والبنون زينة الحياة الدنيا والباقيات الصالحات خير عند ربك ثوابا وخير أملا۔ माल ऐं पुट ही दुनिया जी ज़िंदगी जो सींगार आहिनि ऐं बाक़ी रहंदड़ चङियूं ॻाल्हियूं तुंहिंजे रब वटि सवाब जे एतबार सां घणो बहितर ऐं उम्मीद जे एतबार सां घणियूं चङियूं आहिनि। ويوم نسير الجبال وترى الأرض بارزة وحشرناهم فلم نغادر منهم أحدا۔ ऐं यादि करियो जंहिं ॾींहुं असां जबलनि खे हलाईंदासीं ऐं अवां ज़मीन खे साफ़ खुलियल ॾिसंदो जंहिं ते जबल वग़ैरह कुझु बि न हूंदा, ऐं असां माण्हुनि खे उथारींदासीं पोइ उन्हनि मां कंहिंखे बि बाक़ी न छॾींदासीं। وعرضوا على ربك صفا لقد جئتمونا كما خلقناكم أول مرة بل زعمتم أن لن
لجعل لكم موعدا ऐं समूरा तुंहिंजे रब जी बारगाह में सफ़ूं ॿधी पेश कया वेंदा। बेशक तव्हां असां वटि ईअं ई आया हो जीअं असां तव्हां खे पहिरें भेरे पैदा कयो हो, बल्कि तव्हांजो गुमान हो त असां तव्हां जे लाइ को वाइदे जो वक़्तु कॾहिं बि न रखंदासीं। ووضع الكتاب فترى المجرمين مشفقين مما فيه ويقولون يا ويلتنا ما لهذا الكتاب لا يغادر صغيرة ولا كبيرة إلا أحصاها ووجدوا ما عملوا حاضرا ولا يظلم ربك أحدا। ऐं अमाल नामो रखियो वेंदो, पोइ अव्हां मुजरिमनि खे ॾिसंदो त उन में जेको लिखियल हूंदो उन खां डिॼी रहिया हूंदा ऐं चवंदा, हाय असांजी बर्बादी हिन अमाल नामे खे छा थियो आहे जो इन हर नंढे ऐं वॾे गुनाह खे शुमार करे वरितो आहे। ऐं माण्हू पंहिंजा समूरा अमल पंहिंजे अॻियां ॾिसंदा ऐं तुंहिंजो रब कंहिं ते ज़ुल्म न कंदो। وَإِذْ قُلْنَا لِلْمَلَائِكَةِ اسْجُدُوا لِآدَمَ فَسَجَدُوا إِلَّا إِبْلِيسَ كَانَ مِنَ الْجِنِّ فَفَسَقَ عَنْ أَمْرِ رَبِّهِ أَفَتَتَّخِذُونَهُ وَذُرِّيَّتَهُ أَوْلِيَاءَ مِنْ دُونِي وَهُمْ لَكُمْ عَدُوٌّ बिअस लिज़्ज़ालिमीन बदला। ऐं यादि कयो जॾहिं असां मलाइकनि खे फरमायो आदम खे सजदो करियो, पोइ समूरनि सजदो कयो सिवाय इब्लीस जे। उहो जिन्ननि मां हो त उहो पंहिंजे रब जे हुकुम खां निकिरी वियो। सो ए इंसानो, छा तव्हां उन खे ऐं उन जी औलाद खे मूंखां सिवाय दोस्त बणायो था, जॾहिं त इहे तव्हांजा दुश्मन आहिनि। ज़ालिमनि जे लाइ कहिड़ो न बुरो बदिलो आहे। ما أشهدتهم خلق السماوات والأرض ولا خلق أنفسهم وما كنت متخذ المضلين عضدا। नमू आसमाननि ऐं ज़मीन जे ठाहिण वक़्तु इन्हनि खे साम्हूं विहारियो हो ऐं न पाण इन्हनि खे पैदा करण वक़्तु ऐं न मां गुमराह करण वारनि खे मददगार बणाइण वारो आहियां। ويوم يقول نادوا شركائي الذين زعمتم فدعوهم فلم يستجيبوا لهم وجعلنا بينهم موبقا। ऐं यादि करियो जंहिं ॾींहुं अल्लाह फरमाईंदो, मुंहिंजे उन्हनि शरीकनि खे सॾियो जिन खे तव्हां मुंहिंजो शरीक गुमान कंदा हुआ, पोइ उहे हिननि खे सॾींदा त उहे शरीक हिननि खे जवाब न ॾींदा ऐं असां हिननि जे विच में हिकु हलाकत जो मैदान ठाहे छॾींदासीं। ورأى المجرمون النار فظنوا أنهم مواقعوها ولم يجدوا عنها مصرفا। ऐं दोहारी दोज़ख खे ॾिसंदा पोइ यकीन कंदा त इहे हिन में किरण वारा आहिनि ऐं इन खां फिरण जी का बि जाइ न लहंदा। ولقد صرفنا في هذا القرآن للناس من كل مثل وكان الإنسان أكثر شيء جدلا। ऐं बेशक असां माण्हुनि जे लाइ हिन क़ुरान में हर क़िस्म जा मिसाल हर तरह बयान फरमाया ऐं इंसान हर शइ खां वधीक झगड़ालू आहे। وما منع الناس أن يؤمنوا إذ جاءهم الهدى ويستغفروا ربهم إلا أن تأتيهم سنة الأولين أو يأتيهم العذاب قبلا। ऐं जॾहिं माण्हुनि वटि हिदायत अची वई
पोइ इन्हनि खे ईमान आणण ऐं पंहिंजे रब खां माफ़ी घुरण खां कहिड़ी शइ रोकियो सिवाइ इन जे जो उन्हनि ते बि अॻियनि माण्हुनि जो तरीक़ो अची वञे या इन्हनि ते तरह तरह जो अज़ाब अची वञे। وما نرسل المرسلين إلا مبشرين ومنذرين ويجادل الذين كفروا بالباطل ليدحضوا به الحق واتخذوا آياتي وما أنذروا هزوا ऐं असां रसूलनि खे ख़ुशख़बरी ॾियण वारा ऐं ख़ौफ़ जूं ख़बरूं ॿुधाइण वारा बणाए करे ई मोकिलींदा आहियूं ऐं काफ़िर कूड़ियुनि ॻाल्हियुनि जे ज़रिए झगड़ो कंदा आहिनि त जीअं इन जे ज़रिए सां हक़ ॻाल्हि खे मिटाइनि ऐं इन्हनि मुंहं जे निशाननि खे ऐं जिन खां इन्हनि खे ड्रेजारियो वेंदो हू इन खे मज़ाक बणाए छॾियो। ومن أظلم ممن ذكر بآيات ربه فأعرض عنها ونسي ما قدمت يداه إنا جعلنا على قلوبهم أكنة أن يفقهوه وفي آذانهم وقرا وَإِن تَدْعُهُمْ إِلَى الْهُدَى فَلَن يَهْتَدُوا إِذًا أَبَدًا ऐं इन खां वधीक ज़ालिम केर जंहिंखे संदसि रब जी आयतुनि जे ज़रिए नसीहत कई वञे त उहो इन खां मुंहुं मोड़े बीहे ऐं इन अमलनि खे विसारे वेहे जेकी इन जे हथनि अॻिते मोकिलिया आहिनि। बेशक असां इन्हनि जे दिलनि ते पर्दा विझी छॾिया आहिनि क़ुर्आन जे सम्झण खां ऐं इन्हनि जे कननि में ॿोड़ाइप रखी छॾी ऐं जेकॾहिं अवां इन्हनि खे हिदायत जी तरफ़ सॾियईं तॾहिं बि इहे कॾहिं बि सिधी राह न लहंदा। وَرَبُّكَ الْغَفُورُ ذُو الرَّحْمَةِ لَوْ يُؤَاخِذُهُم بِمَا كَسَبُوا لَعَجَّلَ لَهُمُ الْعَذَابَ بل لهم موعد لن يجدوا من دونه موئلا ऐं अवां जो रब वॾो बख़्शण वारो रहमत वारो आहे। जेकॾहिं उहो माण्हुनि खे संदन करतूतनि ते पकड़े हा त जल्द इन्हनि ते अज़ाब मोकिले हा बल्कि इन्हनि जे लाइ वादे जो हिकु वक़्तु आहे जंहिं जे अॻियां का बि पनाह न लहंदा। وَتِلْكَ الْقُرَىٰ أَهْلَكْنَاهُمْ لَمَّا ظَلَمُوا وَجَعَلْنَا لِمَهْلِكِهِم مَّوْعِدًا ऐं ही ॻोठ असां तबाह करे छॾिया जॾहिं इन्हनि ज़ुल्म कयो ऐं असां इन्हनि जी बर्बादी जे लाइ हिकु वाइदो करे रखियो आहे। وَإِذْ قَالَ مُوسَى لِفَتَاهُ لَا أَبْرَحُ حَتَّى أَبْلُغَ مَجْمَعَ الْبَحْرَيْنِ أَوْ أَمْضِيَ حُقُبًا यादि करियो जॾहिं मूसा पंहिंजे ख़ादिम खे चयो मां मुसलसल सफ़र कंदो रहंदुसि जेसि ताईं ॿिनि समुंडनि जी मिलण जी जाइ न पहुची वञा या वरियनि ताईं हलंदो रहंदुसि। فَلَمَّا بَلَغَا مَجْمَعَ بَيْنِهِمَا نَسِيَا حُوتَهُمَا فَاتَّخَذَ سَبِيلَهُ فِي الْبَحْرِ سَرَبًا पोइ जॾहिं इहे ॿई ॿिनि समुंडनि जे गॾिजण जी जाइ ते पहुता तॾहिं पंहिंजी मछी विसारे वेठा ऐं उन मछीअ समुंड में सिरंग वांगुरु पंहिंजो रस्तो बणाए वरितो। فَلَمَّا جَاوَزَا قَالَ لِفَتَاهُ آتِنَا غَدَاءَنَا لَقَدْ لَقِينَا مِن سَفَرِنَا هَذَا نَصَبًا पोइ जॾहिं उहे उतां गुज़री विया त मूसा पंहिंजे ख़ादिम खे चयो असांजे सुबुह जो खाधो आण बेशक असांखे पंहिंजे हिन सफ़र में वॾी तकलीफ़ ॾिसणी पई आहे। قال أرأيت إذ أوينا إلى الصخرة فإني نسيت الحوت وما أنسانيه إلا الشيطان أن أذكره واتخذ سبيله في البحر عجبا ख़ादिम अर्ज़ कयो ॿुधो त जॾहिं असां हिन टकरीअ वटि आराम जे लाइ तरसिया हुआसीं
त बेशक मूंखां मशीअ जे बारे में ॿुधाइण विसरी वियो हो ऐं मूंखे शैतान ई इन जो ज़िक्र करण खां विसारियो ऐं थियो ईअं जो मशीअ समुंड में पंहिंजो रस्तो वॾो अजीब ठाहियो। قال ذلك ما كنا نبغي فارتدا على آثارهما قصصا मूसा फरमायो इहो ई त असां चाहियूं पिया। पोइ इहे ॿई पंहिंजे पेरनि जा निशान ॾिसंदे वापसि मोटिया। فوجدا عبدا من عبادنا آتيناه رحمة من عندنا وعلمناه من لدنا علما पोइ उन्हनि असांजे बाननि मां हिकु बानो ॾिठाऊं जंहिंखे असां पंहिंजे तरफ़ां ख़ासि रहमत ॾिनी हुई ऐं उनखे पंहिंजो इल्म लदुनी अता कयो। قال له موسى هل أتبعك على أن تعلمني مما علمت رشدا मूसा उनखे चयो छा हिन शर्त ते मां तव्हां सां गॾु रहां जो तव्हां मूंखे इहा दुरुस्त ॻाल्हि सेखारियो जेका तव्हांखे सेखारी वई आहे। قال إنك لن تستطيع معي صبرا जवाब ॾिनाई बेशक तूं मूंसां हरगिज़ रही न सघंदे। وكيف تصبر على ما لم تحط به خبرا ऐं तूं इन ॻाल्हि ते कीअं सब्र कंदे जंहिंखे तुंहिंजो इल्मु शामिल न आहे। قال ستجدني إن شاء الله صابرا ولا أعصي لك أمرا मूसा चयो जेकॾहिं अल्लाह चाहींदो त इजो तूं मूंखे सब्र करण वारो लहंदे ऐं मां तुंहिंजे कंहिं हुकुम जे ख़िलाफ़ न कंदुसि। قال فإن اتبعتني فلا تسألني عن شيء حتى أحدث لك منه ذكرا चयाई पोइ जेकॾहिं तोखे मूंसां रहणो आहे त मूंखां कंहिं शइ जे बारे में सुवाल न कजां जेसि ताईं मां पाण तुंहिंजे साम्हूं बयान न करियां। فانطلقا حتى إذا ركبا في السفينة خرقها قال أخرقتها لتغرق أهلها لقد جئت شيئا إمرا पोइ इहे ॿई हलिया एसि ताईं जो जॾहिं ॿेड़ीअ में सवार थिया त उन ॿेड़ीअ खे चीरे छॾियो। मूसा चयो छा तो इनखे हिन लाइ चीरे छॾियो त जीअं ॿेड़ी वारनि खे ॿोड़े छॾी। बेशक इहो तो वॾो ख़राब कमु कयो। قال ألم أقل إنك لن تستطيع معي صبرا चयाई छा मां न चयो हो त तूं मूंसां हरगिज़ न रही सघंदे। قال لا تؤاخذني بما نسيت ولا ترهقني من أمري عسرا मूसा चयो मुंहिंजी वेसर थी मुंहिंजी पकड़ न कर ऐं मुंहिंजे कम में मूंसां ॾुखियाई न कर। فانطلقا حتى إذا لقيا غلاما فقتله قال أقتلت نفسا زكية بغير نفس لقد جئت شيئا نكرا पोइ ॿई हलिया एसि ताईं जो जॾहिं उन्हनि खे हिकु छोकिरो मिलियो त उन हिन खे क़तल करे छॾियो। मूसा चयो छा तो हिकु पाक साह खे बग़ैर कंहिं साह जे बदिले क़तल करे छॾियो। बेशक तो वॾो नापसंद कमु कयो। قال ألم أقل لك إنك لن تستطيع معي صبرا चयाई मूं तोखे न चयो हो त तूं हरगिज़ मूंसां गॾु न रही सघंदे। قال إن سألتك عن شيء بعدها فلا تصاحبني قد بلغت من لدني عذرا मूसा चयो जेकॾहिं हिन भेरे खां पोइ मां तोखां कंहिं शइ जे बारे में सुवाल कयां
त पोइ मूंखे गॾु न रखजां, बेशक मुंहिंजे तरफ़ खां तुंहिंजो उज़र पूरो थी चुको आहे। فانطلقا حتى إذا أتيا أهل قرية استطعما أهلها فأبوا أن يضيفوهما فوجدا فيها جدارا يريد أن ينقض فأقامه قال لو شئت لاتخذت عليه أجرا पोइ ॿई हलिया एसि ताईं जो जॾहिं हिकु ॻोठ वटि आया त उन्हनि ॻोठाणनि खां खाधो घुरियाऊं। उन्हनि हिननि ॿिन्ही जी दावत करण खां इनकार कयो। पोइ ॿिन्ही उन ॻोठ में हिकु दीवार ॾिठी जेका किरण वारी हुई। पोइ हिन उन खे सिधो करे छॾियो। मूसा चयो, जेकॾहिं तूं चाहीं हा त इन ते कुझु मज़दूरी वठी हा। قال هذا فراق بيني وبينك سأنبئك بتأويل ما لم تستطع عليه صبرا चयाईं, ही मुंहिंजे ऐं तुंहिंजे जुदाई जो वक़्तु आहे। हाणे मां तोखे उन्हनि ॻाल्हियुनि जो असल मतिलबु ॿुधाईंदुसि जिन ते तोखां सबर न थी सघियो। أما السفينة فكانت لمساكين يعملون في البحر فأردت أن أعيبها وكان وراءهم ملك يأخذ كل سفينة غصبا उहा जेका ॿेड़ी हुई सा कुझु मिसकीन माण्हुनि जी हुई जेकी दरिया में कमु कंदा हुआ। पोइ मूं चाहियो त उनखे एबदार कयां ऐं इन्हनि जे अॻियां हिकु बादशाह हो जेको हर साबित ॿेड़ीअ खे ज़ोरी फुरे वठंदो हो। وأما الغلام فكان أبواه مؤمنين فخشينا أن يرهقهما طغيانا وكفرا ऐं उहो जेको छोकिरो हो त उन जा माउ पीउ मुसलमान हुआ। पोइ असांखे अंदेशो थियो त उहो छोकिरो इन्हनि खे बि सरकशी ऐं कुफर में विझी छॾींदो। فأردنا أن يبدلهما ربهما خيرا منه زكاة وأقرب رحما सो असां चाहियो त इन्हनि जो रब इन्हनि खे पाकीज़गी में पहिरियां खां बहितर ऐं हुस्न सुलूक ऐं रहमत ऐं शफ़क़त में वधीक महिरबान ॿार अता करे। وأما الجدار فكان لغلامين يتيمين في المدينة وكان تحته كنز لهما وكان أبوهما صالحا فأراد ربك أن يبلغا أشدهما ويستخرجا كنزهما رحمة من ربك وما فعلته عن أمري ذلك تأويل ما لم تستطع عليه صبرا ऐं बहरहाल दीवार जो जेसिताईं ताल्लुक़ आहे त उहा शहर जे ॿिनि यतीम छोकिरनि जी हुई ऐं उन दीवार जे हेठां उन्हनि ॿिन्ही जो खज़ानो हो ऐं उन्हनि जो पीउ नेक माण्हू हो। सो तुंहिंजे रब चाहियो त उहे ॿई पंहिंजी जवानी खे पहचनि ऐं पंहिंजो खज़ानो कढनि। ही सभु तुंहिंजे रब जी रहमत सां आहे ऐं ही सभु कुझु मूं पंहिंजे हुकुम सां नाहे कयो। ही हक़ीक़त आहे उन्हनि ॻाल्हियुनि जी जिन ते तोखां सबर न थी सघियो। ويسألونك عن ذي القرنين قل سأتلو عليكم منه ذكرا ऐं अव्हां खां ज़ुल्करनैन जे बारे में पुछनि था। अव्हां फरमायो, मां अन क़रीब तव्हां जे साम्हूं हुन जो ज़िक्र पढ़ी ॿुधायां थो। إنا مكنا له
له في الأرض وآتيناه من كل شيء سببا बेशक असां उनखे ज़मीन में ताक़त ॾिनी ऐं उनखे हर शइ जो हिकु सामान अता कयो فأتبع سببا सो उहो हिकु रस्ते जे पुठियां हलियो حتى إذا بلغ مغرب الشمس وجدها تغرب في عين حمئة ووجد عندها قوما قلنا يا ذا القرنين إما أن تعذب وإما أن تتخذ فيهم حسنا एसि ताईं जो जॾहिं सिज लहण जी जाइ पहुतो त उनखे हिकु कारीअ गप जे तलाउ में लहंदे ॾिठाई ऐं उन चश्मे वटि हिकु क़ौम खे ॾिठाई पोइ असां फरमायो ए ज़ुल्करनैन या त तूं इन्हनि खे सज़ा ॾे या इन्हनि सां चङाई अख़्तियार कर قال أما من ظلم فسوف نعذبه ثم يرد إلى ربه فيعذبه عذابا نكرا चयाई बहरहाल जंहिं ज़ुल्म कयो त अनक़रीब असां उनखे सज़ा ॾींदासीं पोइ उहो पंहिंजे रब जे तरफ़ मोटायो वेंदो पोइ उहो उनखे सख़्त बुरो अज़ाब ॾींदो وأما من آمن وعمل صالحا فله جزاء الحسنى وسنقول له من أمرنا يسرا ऐं बहरहाल जंहिं ईमान आंदो ऐं उन नेक अमल कया त उन जो बदिलो भलाई आहे ऐं अनक़रीब असां उनखे आसान कम चवंदासीं ثم أتبع سببا पोइ उहो हिकु रस्ते जे पुठियां हलियो حتى إذا بلغ مطلع الشمس وجدها تطلع على قوم لم نجعل لهم من دونها سترا एसि ताईं जो जॾहिं सिज निकिरण जी जाइ ते पहुतो त उनखे हिकु अहिड़ी क़ौम ते उभरंदे ॾिठाई जिन जे लाइ असां सिज खां का ओट न रखी हुई كذلك وقد أحطنا بما لديه خبرا ॻाल्हि इन ई तरह आहे ऐं जेको कुझु उन वटि हो सभिनि खे असांजो इल्मु शामिल आहे ثم أتبع سببا पोइ उहो हिकु ॿिए रस्ते जे पुठियां हलियो حتى إذا بلغ بين السدين وجد من دونهما قوما لا يكادون يفقهون قولا एसि ताईं जो जॾहिं ॿिनि पहाड़नि जे विच में पहुतो त उन्हनि पहाड़नि जे अॻियां हिकु अहिड़ी क़ौम खे ॾिठो जेकी का ॻाल्हि सम्झ में नज़र न थी आई قالوا يا ذا القرنين إن يأجوج ومأجوج مفسدون في الأرض فهل نجعل لك خرجا على أن تجعل بيننا وبينهم سدا उन्हनि चयो ऐ ज़ुल्करनैन बेशक याजूज ऐं माजूज ज़मीन में फसाद मचाइण वारा माण्हू आहिनि पोइ छा असां अव्हां जे लाइ कुझु माल मुक़ररु करियूं हिन ते जो तूं असांजे ऐं इन्हनि जे विच में हिकु दीवार ठाहीं قال ما مكنني فيه ربي خير فأعينوني بقوة أجعل بينكم وبينهم ردما ज़ुल्करनैन चयो जंहिं शइ ते मूंखे मुंहिंजे रब ताक़त ॾिनी आहे उहा बहितर आहे त पोइ तव्हां मुंहिंजी मदद करियो ताक़त सां मां तव्हांजी ऐं इन्हनि जे विच में हिकु मज़बूत रुकावट ठाहियां آتوني زبر الحديد حتى إذا ساوى بين الصدفين قال انفخوا
حتى إذا جعله نارا قال آتوني أفرغ عليه قطرا मूं वटि लोह जा टुकड़ा खणी अचो एसि ताईं जो जॾहिं दीवार ॿिनि पहाड़नि जे किनारनि सां बराबरि करे छॾियईं त ज़ुल्करनैन चयो बाहि भड़कायो एसि ताईं जो जॾहिं उन लोह खे बाहि करे छॾियईं पोइ चयईं मूंखे ॾियो त मां हिन गरम लोह ते पघरियल ट्रामो हारे छॾियां فما استطاعوا أن يظهروه وما استطاعوا له نقبا सो याजूज ऐं माजूज उन ते चढ़ी न सघिया ऐं न उन में सोराख़ करे सघिया قال هذا رحمة من ربي فإذا جاء وعد ربي جعله دكاء وكان وعد ربي حقا ज़ुल्करनैन चयो ही मुंहिंजे रब जी रहमत आहे पोइ जॾहिं मुंहिंजे रब जे वाइदे जो वक़्तु ईंदो त उनखे ज़रा ज़रा करे छॾींदो ऐं मुंहिंजे रब जो वाइदो सचो आहे وتركنا بعضهم يومئذ يموج في بعض ونفخ في الصور فجمعناهم جمعا ऐं उन ॾींहुं असां उन्हनि खे छॾींदासीं जो उन्हनि जो हिकिड़ो टोलो ॿिए ते सैलाब वांगुरु ईंदो ऐं सूर फूकियो वेंदो पोइ असां सभिनी खे गॾु करे आणींदासीं وعرضنا جهنم يومئذ للكافرين عرضا ऐं असां उन ॾींहुं जहन्नम खे काफ़रनि जे साम्हूं आणींदासीं الذين كانت أعينهم في غطاء عن ذكري وكانوا لا يستطيعون سمعا उहे जिन जूं अखियूं मुंहिंजी यादि खां पर्दे में हुयूं ऐं हक़ ॻाल्हि ॿुधी न सघंदा हुआ أفحسب الذين كفروا أن يتخذوا عبادي من دوني أولياء إنا أعتدنا جهنم للكافرين نزلا त छा काफ़िर इहो सम्झनि था त मुंहिंजे बाननि खे मूं खां सवाइ हिमायती ठाहे वठंदा बेशक असां काफ़िरनि जी महिमानी जे लाइ जहन्नम तयारु करे रखियो आहे قل هل ننبئكم بالأخسرين أعمالا अव्हां फरमायो छा असां तव्हां खे ॿुधायूं त सभिनी खां वधीक नाक़िस अमल वारा कहिड़ा आहिनि الذين ضل سعيهم في الحياة الدنيا وهم يحسبون أنهم يحسنون صنعا उहे माण्हू जिन जी समूरी कोशिश दुनिया जी ज़िंदगी में तबाह थी वई ऐं उहे ही ख़्याल करे रहिया आहिनि त इहे सुठा कम करे रहिया आहिनि أولئك الذين كفروا بآيات ربهم ولقائه فحبطت أعمالهم فلا نقيم لهم يوم القيامة وزنا ही उहे ई माण्हू आहिनि जिन पंहिंजे रब जी आयतुनि ऐं उन जी मुलाक़ात जो इनकार कयो पोइ इन्हनि जा सभु अमल चट थी विया सो असां इन्हनि जे लाइ को वज़न क़ाइमु न कंदासीं ذلك جزاؤهم جهنم بما كفروا واتخذوا آياتي ورسلي هزوا ही इन्हनि जो बदिलो आहे जहन्नम छो त इन्हनि कुफ़र कयो ऐं मुंहिंजी आयतुनि ऐं मुंहिंजे रसूलनि सां मस्खरी कयाऊं إن الذين آمنوا وعملوا الصالحات كانت لهم جنات الفردوس نزلا बेशक जिन माण्हुनि ईमान आंदो ऐं चङा अमल कया फिरदौस जा बाग उन्हनि जी महिमानी जे लाइ आहिनि
خالدين فيها لا يبغون عنها حولا उहे सदाई इन्हनि में ई रहंदा, उतां खां ॿी जाइ मटाइण न चाहींदा। قل لو كان البحر مدادا لكلمات ربي لنفد البحر قبل أن تنفد كلمات ربي ولو جئنا بمثله مددا अव्हां फरमायो, जेकॾहिं समुंड मुंहिंजे रब जे कलमनि जे लाइ मस थी वञे त ज़रूर समुंड ख़तम थी वेंदो ऐं मुंहिंजे रब जा कलमा ख़तम न थींदा, जेतोणीक असां उन जी मदद जे लाइ इन ई समुंड जहिड़ो ॿियो आणियूं। قل إنما أنا بشر مثلكم يوحى إلي أنما إلهكم إله واحد فمن كان يرجو لقاء ربه فليعمل عملا صالحا ولا يشرك بعبادة ربه أحدا अव्हां फरमायो, ज़ाहिरी सूरत में त मां तव्हां जहिड़ो बशर आहियां। मुंहिंजे तरफ़ वही ईंदी आहे त तव्हांजो महबूद हिकिड़ो ई आहे। पोइ जेको पंहिंजे रब सां मुलाक़ात जी उमीद रखंदो हुजे उन खे घुर्जे त नेक कम करे ऐं पंहिंजे रब जी इबादत में कंहिंखे शरीक न करे।